संगवारी हो, आज के ये वीडियो में मैं आप मन ला कक्षा छठवीं के अध्याय 16 के सारांश ला बताहूँ कि हमन अध्याय 16 में का का सीखेन। ठीक है, अंग्रेजी में बताऊँ तो मैं आप मन ला क्लास 6 के चैप्टर नंबर 16 के समरी ला बताहूँ। सारांश ला हमन अंग्रेजी में समरी बोल देथन। तो चलो संगवारी हो, शुरू करथन। तो संगवारी हो, ये अध्याय में हमन पहला चीज का सीखेन कि किसी समतल पर कोई वस्तु जितना स्थान घेरती है, ठीक है, ये मेर आप मन लिख ला, घेरती है, वह उसका क्षेत्रफल कहलाता है। ठीक है, मतलब कोई भी समतल में कोई भी वस्तु ह जतका स्थान घेरही, ओ ह वो वस्तु के क्षेत्रफल कहलाथे। मतलब यह का हरे, क्षेत्रफल के परिभाषा हरे। ठीक है, उदाहरण से आप मन ला समझाऊं, ठीक है, तो किसी समतल पर, ठीक है, मान लेथन ये जो हमर व्हाइट बोर्ड हरे, यह कोई समतल हरे। वैसे आप मन ह जमीन ला बोल सकत हव, वह समतल हरे, ठीक है, लेकिन अभी हमर बर ये व्हाइट बोर्ड ह ही समतल हरे। ठीक है, किसी समतल पर, ये हो गए समतल, कोई वस्तु, तो मोर मेरा फिलहाल में भी ये वस्तु हवय संगवारी हो, प्लेट। ठीक है, तो कोई वस्तु जितना स्थान घेरती है, ठीक है, तो एला मैं का करत हूँ, ऐसे रखत हूँ। ठीक है, ये देखो, ये का करे, कुछ स्थान ला ऐसे घेर ले। ठीक है, तो पता कर के बतात हूँ आप मन ला कि ये कतका स्थान ला घेर के रखे है। ठीक है, तो ये कोई वस्तु जेन ह अतका बड़े स्थान ला का करे है, घेर ले है। ठीक है, स्थान घेरती है, वह उसका क्षेत्रफल कहलाती है। तो ये जो घिरे हुए भाग है, जतका भाग पूरा अंदर में घिरे है, ठीक है, घिरा हुआ भाग, ठीक है, ये अतका भाग पूरा घिरे है, तो इही घिरे हुए भाग हा ये वस्तु के, ठीक है, क्षेत्रफल कहलाही। तो एला आप मन लिख सकत हव, प्लेट का क्षेत्रफल। ठीक संगवारी हो, और यदि आप मन ला क्षेत्रफल के बारे में अउ अच्छा से जानना है तो ये पाठ में मैं ओला पढ़ाए हूँ, वो वीडियो के लिंक ला ऊपर आई बॉटम में डालत हूँ। संगवारी हो, आप मन ह जाके देख लूहू, तो क्षेत्रफल के बारे में आप मन ला बहुत अच्छा से जानकारी हो जही। ठीक है संगवारी हो। संगवारी हो, दूसरा चीज हमन ह पढ़ेन आयत के क्षेत्रफल के बारे में। ठीक है, तो कोई भी आयत के क्षेत्रफल के जो सूत्र होथे, वो होथे आयत के लंबाई गुणा आयत के चौड़ाई। ठीक है, यदि आप मन ला जानना है कि आयत के क्षेत्रफल बराबर लंबाई गुणा चौड़ाई काबर होथे, है ना, ये सूत्र काबर बनथे अउ कैसे बनथे, यदि एकर बारे में आप ला अच्छा से जानकारी चाहिए तो वो वीडियो के लिंक ला मैं ऊपर आई बॉटम में देवत हूँ। संगवारी हो, जाके आप मन देख लूहू, तो आप मन ला समझ आ जही कि आयत के क्षेत्रफल के सूत्र लंबाई गुणा चौड़ाई ही काबर होथे। ठीक है संगवारी हो, तो ये होथे आयत के क्षेत्रफल के सूत्र। संगवारी हो, तीसरा चीज ये अध्याय में जानेन हमन वर्ग का क्षेत्रफल। ठीक है, तो कोई भी वर्ग के क्षेत्रफल के सूत्र का होथे, भुजा गुणा भुजा। ठीक है, येला अउ कैसे लिख सकत हो आप मन हा, भुजा अउ भुजा के आपस में गुणा कर देहू, तो ये हा ऐसे लिखा जही, भुजा का वर्ग। ठीक है, तो ये होथे वर्ग के क्षेत्रफल के सूत्र, भुजा गुणा भुजा या फिर भुजा का वर्ग। और यदि आप मन ला जानना है कि वर्ग के क्षेत्रफल के सूत्र भुजा गुणा भुजा ही काबर होथे, तो एकर ऊपर भी मैं वीडियो बनाए हूँ संगवारी हो, वो वीडियो के लिंक ला मैं ऊपर आई बॉटम में डालत हूँ, आप मन ह जाके देख लूहू, तो आप मन ला पता चल जही कि वर्ग के क्षेत्रफल का होथे अउ ओकर जो सूत्र हवय भुजा गुणा भुजा ही काबर होथे। ठीक है संगवारी हो, तो ये होथे हमर वर्ग के क्षेत्रफल के सूत्र। संगवारी हो, चौथा चीज हमन ये अध्याय में सीखेन कि क्षेत्रफल के मात्रक, क्षेत्रफल के जो मात्रक होथे वह वर्ग इकाई होथे। ठीक है, कभी भी कोई भी चीज के आप मन क्षेत्रफल निकालहू तो वह वर्ग इकाई में भी आही। ठीक है, इकाई मतलब जेन चीज के आप मन निकालहू वो, जैसे सेंटीमीटर में निकालहू तो वर्ग सेंटीमीटर, किलोमीटर में निकालहू तो वर्ग किलोमीटर, है ना। तो ये इकाई ह बदलत रही, लेकिन ये वर्ग ह हमेशा रही। ठीक है, जैसे समय के मात्रक का रहिथे, सेकेंड रहिथे। ठीक है, समय ला हमन ह सेकेंड में लिख देथन। या फिर मिनट म लिखथन, या फिर घंटा म लिखथन, ठीक है। हमन ह समय ला ये मात्रक म लिखथन। दूरी ला का म लिखथन हमन ह? सेंटीमीटर म लिखथन, है ना, किलोमीटर म भी लिखथन, है ना। तो ये ह का हरे, एमन दूरी के मात्रक हे। उसने ये इकाई ह का होही, एकर बदल जही, लेकिन वर्ग हमेशा रही, ठीक है। तो क्षेत्रफल के मात्रक का होथे? वर्ग इकाई होथे, ठीक है। तो संगवारी हो, ये वीडियो के माध्यम से हमन ह ये अध्याय 16 म हमन मुख्य रूप से का का पढ़ेन, वोला मैं आप मन ला बताए के प्रयास करेंव। संगवारी हो, यदि जो आप मन ला मैं बताएंव, आप मन के समझ म आइस होही, तो मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ म पढ़इया, मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी तक पहुँचाए म आप मन ह मोर सहयोग करव। खासकर संगवारी हो, वो गरीब लइका मन तक, जिनकर आर्थिक स्थिति ह खराब होए के कारण वो मन ह प्राइवेट स्कूल म भी नहीं पढ़ सकय और न ही ओमन कोई ट्यूशन क्लास जा सकय। तो संगवारी हो, आपके माध्यम से और मोर ये वीडियो के माध्यम से हमर वो छत्तीसगढ़ के लइका ला निशुल्क रूप से शिक्षा के प्राप्ति हो पाही। तो ठीक है संगवारी हो, हमर भाषा, हमर पहचान। जय जवान, जय किसान, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।